रउआ सभी के प्रणाम। हमार रसोई में रउआ सभी के स्वागत बा। तो चलिए आज हम बनाएं आम के अमावट। रउआ अमावट हमनी के गांव में अमावट कहल जाला आम के, चाहे रउआ कहीं आम पापड़। तो चलिए हम आज आम के अमावट बताओ तनी। आम पापड़ कैसे बनावल जाला वो भी दोनों एक ही चीज़ है। हिंदी में आम पापड़ कहल जाला और हमनी के गाँव में अमावट कहली जा। तो अमावट बनाए खातिर कोई आम के चुनाव ना कइल जाला। आम कैसा ने भी होखे, बस रेसा कम होखे, बस ये ध्यान रखम कि रेसा ना हो कि जैसे बीजू आम होला छोटा छोटा आम ओकर भी डलाला। और जो आम ज़्यादा पक जाला जैसे इसे गल हो जाला वो वाला आम के ज़्यादा ज़रूरत रहेला कि ओकरा के आम पापड़ बन जाला। अब जो टाइट आम होखेला ओकरा के थोड़ा कम ही बनावल जाला। तो हमनी के गांव में ज़्यादा आम हो जाला तो ओकरा के अमावट डाले के पड़ेला, काहे कि आम ज़्यादा सदे ना और जो ज़्यादा पक जाला ओकरा के अमावट डालल जाला। तो अमावट कैसे डालल जाला वो भी बताते हैं। तो देख देसी तरीका से होखेला कि एगो बिना पकाए बिना चूल्हा पर चढ़ाए अमावट डालल जाला जो 6-7 महीना तक ले आराम से खा जाता सकतनी। आ एगो अमावट डाला जो गैस पे चढ़ा के पका ले हम तो सालों तक ले और टिकल रहेला आ स्टोर करके रउआ रख सकतनी। स्टोर कर कोल्ड मैंने ठंडा जगह पर रउआ रख के कर सकतनी। तो चलिए आम के अमावट डाले के तरीका बताओ तनी कि अमावट कैसे डाला और ज़्यादा दिन तक ले कैसे टिकेला। तो आम के हम ले बानी, आम के अच्छा से धो ले बानी। आम वैसा ले बानी कि यह आम एकदम पकल बा, जिसे ऐसे तोड़ देनी एकरा के आम के ऐसे कैनी एक में से जो गुद्दा निकलेला अपने आप, तो समझिए कि आम या अमावट डाले खातिर तैयार बा। तो चलिए सब आम के हम पहले छील के और ओकरा के का करम कि पल्प निकाल ले हम, एकर गुद्दा निकाल ले हम। तो ये तरीका से आम होके के चाहिए, जैसे ये कट लेनी आ काट लेनी तो एकदम आराम से ही निकल जाए, ऐसा ये तरीका से आम होके के चाहिए। तो सब आम के हम ऐसे ही तरीका से काट के आ गुद्दा निकाल ले हम आ निकाल के आ तब हाथ से निचोड़ के पहले पिसात रहे। जैसे होके ना कि मिक्सी कहाँ रहे, एकरा के का कल जात रहे कि हाथ से ऐसे से करके पूरा मसल दिया जाता कि गुठली जितना भी पड़े न गोल गोल गुठलिया जाला न वो निकल जाए। तो इस तरीका से सब आम के हम पल्प निकाल ले हम। अब देखिए अभी छील के गुठली बा एकरा के का करत रही जा हमनी के कि ऐसे छील ले हम जा आ छील के एकरा के एगो बर्तन ले हम जा, एगो बर्तन ले हम जा ओकरा के इस तरीका से सब गुठली में से रस निकल जाए। तो ये ज़्यादा पक जात रहे तो खाऊँ में टेस्ट ना दी उतना काट के। तो एकरा के हमने की ज़्यादातर अमावट डालम, जब ज़्यादा गाँव में आम होते रहे तो ज़्यादा अमावट पड़ते। तो इस तरीका से गुठली भी देखिए साफ़ हो गई, ये छटकी इस तरीका से गुठली साफ़ हो गई। तो यही तरीका से सब हम आम के पल्प निकाल ले हम, ए तरीका से हाथ से आराम से मसल ले हम। आ ज़्यादा ना मसलाई तो एकरा के मिक्सी अवस्था घरे घरे बा तो मिक्सी के जार में पीस लिया। तो चलिए सब आम के हम पल्प निकाल देंगे। चलिए तो आम के हम सब पल्प निकाल ले बनी, मतलब गुद्दा निकाल ले बनी। तो ये गुटकी बानी जौन तो एक के अगर हाथ से नीचे मसला तो एक के मिक्सी के जार ले ली। पहले के लोग तो ओखरी में मूसर ले लेते रहे आ बाल्टी में करके आ कर देते रहे। तो आज के ज़माने में तो ओखरी मूसरी बा ना, मिक्सी बा, तो मिक्सी के जार में सबके डालते हैं। के अब पीस लिया बारीक। चलिए तो देखिए तो पीस के कितना पतला पेस्ट तैयार कर लेंगे। अब एकरा के बनावे के पहले 3 बात के ध्यान में रखें। पहला बात एकरा के बनावे से पहले लड़का हाथ में गोदी उदी में लेके ना बने, कहीं कि बनाओ तो खाली बहुत फटफटाला। दूसरा बात कि जब भी बनाई रहुआ तो लोहा के कढ़ाई छोड़ के सब कढ़ाई में बना सकते हैं, कहीं कि लोहा के कढ़ाई में बनाए तो अमावट के जले अलकातरा बन जाए। तीसरा बात कभी भी बनाई तो चलाओ तो बनाई, काहे कि नीचे ज़मीन में बैठ जाला, कढ़ाई में बैठ जाला तो जम जाला। तो ऐसे पहले चलाओ तो बनावे के बाद जमे नीचे जैसे खोआ फटेला वैसा बनावे के बाद खोआ जलाओ जला वैसे बनाए के बाद। तो चलिए हमनी के बनावल चलल जा। चलिए फिर जैसा कि हम कढ़ाई ले बनी गैस के ऑन कर दे जाए और बाद यही में बना ली। रोबे कौन स्टीलों का कढ़ाई हो तो चलिए, लेकिन रोबा बार बार चलावत रह, ध्यान रखो। अब यही में आम के हम पल्प के डाल दे हम पोछ पाछ के सब चीज़ डाल दिएला, बचे के ना चाहिए। इमें पानी वानी के अलग से डाले की जरूरत ना रहे, पानी डाल दें हम तो ये खराब हो जाला। पानी कभी भी जरूर मतलब थोड़ा सा भी पानी ना डालम, ऐसे ही जमा दें हम। अब एक के कम मीडियम कम आंच पे मतलब बीच वाला आंच करके कम ज़्यादा वाला बीच में
करके एकरा के एकदम पकावे के बा। कैसे पकावे के बा ये भी रउआ के बताई। ऐसी चलावत चलावत पकावे के बा। आ ध्यान रहे छोलनी तनी बढ़ ले हम जा कहीं कि फटफटाला बतैले बानी नु कि अगल बगल बतिया के चाहे 2-4 आदमी रह के ना करम, ध्यान रखम कि बहुत ज़्यादा फटर फटर पकेला। तो ये ज़्यादा ध्यान रख के करम काहे कि जब चपक जाइनु तो चुंबकों से ज़्यादा ही घाव ले पड़ जाला। तो एकरा के ऐसे चलावत चलावत पका लेवे के बा। देखिए तो ऐसे फटाफट उड़ेला, ये फटाफट उड़ेला तो हाथ पैर पर छींटा पड़ जाला। ये चलते आदमी हट के थोड़ा सा साइड होके लंबा कर छोड़ दिए कच्छी लेके तब बनावल जाला। तो चलिए तो देखिए हमार आधा तक ले ये थोड़ा सा हो पक गई बा। एकरा में डाल दे हम चीनी अपना 1 कटोरी जितना आम होके अंदाज से, जैसे 1-1.5 किलो आम होके तो 1 कटोरी मतलब 100 ग्राम तक ले चीनी डोबर डाल दी। ऐसे मीठा होखी ओकरा बाद डाल दे हम नींबू के रस से खट्टा होखी। तो ये खट्टा मीठा बनाए खातिर थोड़ा सा आदमी डाल दिया नाहू डालम तो रुआ चली। कोनो आम होला कि बहुत मीठा होला तो ओकरा में खट्टा करे खातिर आदमी टेस्ट खातिर डाल देला। अब डाल देला पहले ना डालत रहे, पहले जैसन आम रही वैसने के अमावट पड़ जाता रहे। तो ये अब डाल दिया। तो चलिए हम खट्टा मीठा खातिर चीनी और नींबू के रस डाल दिले बनी। अब एक के आराम से हम थोड़ा देर पका ले हम चीनी पका लेला से का होखेला कि जो सुंधापन होखेला चीनी के ना आ जाए। तो चलावत खड़ी इसी चलावत रुआ पका ले हम। चलिए तो ये हमार तैयार हो गई बा आम पापड़ खातिर। अभी कैसे तैयार हो गई बा इहो बताओ तनी कि रुआ कैसे तैयार हो गई बा। तो चलिए एकरा के गैस के पहले बंद कर देतनी, एकरा के ठंडा होकर के उतार देतनी। चलिए तो ठंडा होके खातिर हम गैस से उतार देले बनी। अब एकरा के पता करे खातिर वो क्या करम कि एगो कलछी ले ले, कलछी से एगो प्लेट में एकरा के थोड़ा सा गिरा ले हम आ गिरा के साइड में करम। अगर पानी जैसा हल्का सा अगल बगल दिखाई दी रुआ अगल बगल तो समझिए कि आम पापड़ खातिर और रेडी नहीं खे। तो ये अगल बगल हमारे पानी नहीं खे दिखाई दे तो समझिए कि तैयार हो गई बा। अब एकरा के ठंडा होके देता नहीं तब तक ले जेकरा सुखावे के जे चीज़ में बा वो चीज़ में हम बताओ। देखिए तो सुखाए खातिर हम बड़ा सा थाली ले ले बानी। रो अभी बड़ा सा परात बा, ज़्यादा पापड़ सुखाए के बाद तो परात ले ली। गांव में तो खटिया पर सुखावत रहे लोग, चाहे ज़मीन पे बोरा बिछा के चाहे चमकी बिछा के पोलोथीन बिछा के और पर तेल लगा के सुखावल जाता रहे 2-2 दिन तक ले। तो हमरा भी थोड़ा सा हम बनेले बनी तो हम थाली काफ़ी बा। ये थाली में उखड़ी कैसे सूख जाला तो मतलब उखड़ी कैसे तो उखाड़े खातिर पहले हम एकरा में कोनो तेल लगा दें, कोनो ना सरसों तेल छोड़ के रो घी डालडा कोनो चीज़ गरम करके उमें लगा सकता नहीं, या चाहे रिफाइन जहाँ सबसे ज़्यादा अच्छा चीज़ बा रिफाइन में कोई सुगंधो ना होखेला टेस्टो ना होखेला। तो एक खातिर हम रिफाइन तेल लगा देते नहीं। ये चारों तरफ लग गई बा। आ जो आम पापड़ हम बनैले बानी ओकर वो एकरा में डाल दे हम आराम से। अब एकरा के चारों तरफ हम फैला दे हम। एकरा में कोई कलर वलर कुछ ना डाली, एकरा के चारों तरफ फैला दे हम। और ज़्यादा खाली रख ले रही देखते ही फैल गई। अब एकरा के सुखावे खातिर हम का करब कि एकरा के ऐसे नहीं सुखाए के एगो कपड़ा से पतला ढक के और तब धूप में सुखावे के बा। तो ये कपड़ा से कैसे ढकाई कैसे, जैसे हमरा भी कपड़ा बा पतला कपड़ा धोती के कपड़ा हमरा भी एक कपड़ा बा ढक दे हम और धूप में सुखा दे हम। तो ये क्या होखेला कि जो धूल गर्दा होखेला उने होने के ये पना पड़ी। तो चलिए हम ये 2 दिन के बाद बतानी ये 2 दिन तक ले हमार अच्छा से घाम में सूखी। टन 2 दिन बाद देखी तो हमार अमावट सूख के तैयार हो गई। तो अमावट आम पापड़ ज़्यादातर लोग तो अमर पापड़ कहेला। तो देखी किनारे किनारे थाली के छोड़ देले बा। अब ये 2 दिन एकदम कड़क धूप में पछिया के धूप निकाल जाला ओकरा में पकड़ सुखैले बानी। पछिया पुरवैया 2 चीज़ होला, पुरवैया में जल्दी कुछ चीज़ सूखेगा ना लस हो जाला। तो अब पता कैसे चली कि सूख गई बा, जब हाथ देखी सूख कैसे जाई, हाथ रखी और उखाड़ी और जब हाथ में चिप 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 करी तो समझिए कि नहीं सूखल। आ जब हाथ सूखल ऐसे रही तो समझिए कि पापड़ राव सूख गई बा। यही हमार सूख गई बा। अब एगो चाकू ले लिया, चाहे अपना घर में से कानो चाकू छुरी हो गई, कटरो रखेला लोग। अब क्या करम कि वो किनारे से ऐसे पकड़ी आराम से, अगर किनारे पकड़ लेबा तो चाकू से उखाड़ दे हम करें तो पूरा एक के उखाड़ देवे के बाद जहाँ लगा रहिए चाकू से इसे खींच लेवे के बाद। देखिए राउर एकदम कितना बढ़िया हो गई बा। अगर इहे वाला जो होखेला अमावट यही पका होखेला कि आम के पल्प निकाल के लेयर बाय लेयर मने डालत जाइल जाला तो इतना मोटा मोटा हो जाला।
तो उ का होखेला कि ज़्यादातर आम रहे तब उ खींच के कई देला। तो जैसे हो गई कि जैसे आम पेड़ पर से आवता तो वही पर से अपन ले लेके ओकरा के निचोड़ के डालल जाला। तो देखिए अमाउट तैयार हो गई। एकरा के काट के हम गोल गोल बना देते नहीं तो ये मोटा रही तो चरखूटा बनाई थी काट के। तो ये लोगों के दिखावे खातिर हम पतला ही बनैले बनी, जल्दी सूख गई ना तो एक महीना 1.5 महीना अमाउट सूखेगा। देखिए तो ये काट देनी। अब एकरा के क्या करब गोल गोल करके रोल बना दें। अब इसे अमाउट रुआ बना के 1.5-2 महीना 6 महीना साल भर आराम से रुआ अमाउट खा सकता है कोई लेना। लेकिन हाँ याद रहे कि ठंडा जगह पर जैसे फ्रिज में रख दी, पहले तो फ्रिज में ना रहे तो पॉलिथीन में बांध के पूरा सूखा के पॉलिथीन में बांध के अमावट रख दिया जाता रहे। चलिए तो ऐसा नहीं गोल के काट के बना देते हैं। ये बहुत टेस्टी लगी। हम देखिए सबके रोल बना लेने वाली। अब जाके देखा नहीं कितना टेस्टी मेरे को खाली अमावट है। खा के एक बार देखिए तो हमारा अमावट टेस्टी तैयार हो गई। तो बताइए देखिए कमेंट करके कि हमारा आम की अमावट होगा कैसा लगल। फिर मिला मैं नई रेसिपी के साथ और मज़ेदार रेसिपी के साथ। हमारे वीडियो देखे खातिर सबके धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, सबके प्रणाम।